हेद प्रवेशे नित्यमे तथा संग्रामे संकटे चैव विद्यस्तस्य रजायते स्वामधान्तये अभीप्सदार्वैद्यर्थं बोधिसहस्रात्रैः सर्वविघ्नहरस्तस्मै इष्टदेवताभ्यो नमः एतद् तथा देवताभ्यो नमः श्रीमहालक्ष्मीदेवताभ्यो नमः आदित्याय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः अक्षराय नमः नमो नमः हरे नमः हरे कृष्ण हरे बोधभागवतस्य अध्यपूर्वापरजगः कलशम पूजा द्रव्याल कलशम सुमंगले यौनधर्मां समेत पश्यतः सौभाग्यवस्मै तस्मायाधास्तं विपरेतरः प्रेधाभ्यामः हरिद्रारोपयामि वेंकटेश्वर